सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। बिरादरान इस्लाम, प्यारा मुसलमान भाइरो, अजीज़ दोस्तों, कुरान शरीफ़ जी आयत सगोरी जेका गुज़िरियल जुमन ते मूं तव्हांजे आॾो तिलावत कई हुई, अॼोके जुमे ते बि मूं उहा साॻी आयत सगोरी अव्हांजे आॾो तिलावत कई आहे। अल्लाह तबारक व तआला इरशाद फरमायो आहे, या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस सियाम, ऐं ईमान वारो अव्हांजे मथां रोज़ा फ़र्ज़ कया विया आहिनि। सुभान अल्लाह। कमा कुतिबा अलल्लज़ीन मिन क़ब्लिकुम, जीअं तव्हां खां अॻियनि उम्मतुनि जे मथां रोज़ा फ़र्ज़ कया विया हुआ, अहिड़े तरीक़े सां अव्हांजे मथां बि रोज़ा फ़र्ज़ कयल आहिनि। लअल्लकुम तत्तक़ून, अव्हां ते रोज़ा इन जे लाइ फ़र्ज़ कया विया आहिनि त जीअं तव्हां मुत्तक़ी परहेज़गार बणिजो, तक़वा तव्हांखे हासिल थिए। रोज़े जो असल गर्ज़ ऐं गायत तक़वा आहे। अल्लाह ताला जल जलालहू अमन वालू मुस्लमाननि जे इस्लाह वास्ते रूहानी इलाज तजवीज़ कयो त इन तरीक़े सां इंसान पंहिंजे नफ़्सानी ख़्वाहिशात खे तरक कंदो। हुन में फर्मा बरदारी, अल्लाह तबारक व तआला जे अहकामात जी पैरवीअ जो जज़्बो पैदा थींदो। हलाल शयूं जेके इंसान जे मथां अल्लाह ताला हलाल कयूं आहिनि, उन्हनि खां रब करीम झलियो आहे। मख़सूस टाइम में पाण खे उन खां बि रोके रखे थो। इंसान में हिकिड़ो क़ुर्बानी जो जज़्बो पैदा थींदो आहे। रब तबारक व तआला जल जलालहू अमन वालहू रोज़े जी तमामु घणी फ़ज़ीलत, रमज़ान जी तमामु वॾी फ़ज़ीलत बयानु कई आहे। कुझु तव्हां अॻु में ॿुधी चुका आहियो। अॼोके जुमे ते मां तव्हांजे ख़िदमत में सिर्फ़ु एतिरो ई अर्ज़ु कयां थो त रोज़े जो असल मक़सदु इंसान जे रूहानियत जे तरक़ीअ जो सबबु आहे त जीअं मुस्लमान जे रूहानियत में तरक़ी थिए, अल्लाह जे रज़ा जे वास्ते रोज़ो रखियो वञे। ख़ुदा तबारक व तआला जल जलालहू अमन वालू जेके बि पाबंदियूं रोज़े सां लागू कयूं आहिनि, मुस्लमान जॾहिं उन्हनि जे मथां अमल कंदो आहे त अल्लाह तबारक व तआला जल जलालहू अमन वालू राज़ी थींदो आहे। हज़रत अली करमल्लाह वजल करीम जो हिकिड़ो कौल आहे। हज़रत अली से फरमाइनि था त बाने जे इबादत मां अल्लाह खे को फ़ाइदो कोन्हे। असीं नमाज़ पढ़ूं था, असांजे नमाज़ मां ख़ुदा खे को फ़ाइदो कोन्हे। असीं हज कयूं था, हज करण सां ख़ुदा खे को फ़ाइदो कोन्हे। रमज़ान जा रोज़ा रखूं था, उन रमज़ान जे रोज़नि मां ख़ुदा खे को फ़ाइदो कोन्हे। हज़रत अली फरमाइनि था त इबादत अल्लाह जे कुर्ब जो ज़रियो आहे, बाने जो फ़ाइदो आहे। नमाज़ पढ़ंदो अल्लाह खे फ़ाइदो कोन्हे, बाने खे फ़ाइदो आहे। इबादत जे ज़रिए ख़ुदा खे वेझो थींदो। सुभान अल्लाह। अहिड़े तरीक़े सां ज़कात आहे, हज आहे, नफ़िल आहिनि, जेका बि इबादत आहे, उन जो मफ़हूम सिर्फ़ु इहो आहे त इबादत बानो करे थो, अल्लाह खे फ़ाइदो कोन्हे, पर इबादत करण सां बाने खे ख़ुदा जो कुर्ब हासिल थींदो आहे। इहो बाने जो फ़ाइदो आहे। जेतिरी इबादत कंदो ओतिरो अल्लाह ताला खे वधीक वेझो थींदो। अजीब फ़लसफ़ो आहे इबादत जो जेको हज़रत अली करमल्लाह वजल करीम बयानु फरमायो आहे त ख़ुदा खे फ़ाइदो कोन्हे, बाने खे फ़ाइदो आहे। कहिड़ो फ़ाइदो आहे? जो इबादत जे ज़रिए बानो अल्लाह जे वेझो थींदो आहे। पोइ जे असीं अल्लाह जे वेझा थियासीं, अल्लाह असां ते महिरबानी थी पियो, त बाने खे इन खां वधीक ॿियो छा खपे। दुआ कयो ख़ुदा ताला मुस्लमान खे अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। दोस्तो अज़ीज़ो, रमज़ान शरीफ़ जे महीने सां तमामु घणियूं यादगार वाबस्ता आहिनि। अॼोके जुमे ते ख़ासि करे मां ॿ ॻाल्हियूं तव्हांजे आॾो पेश करण जो इरादो रखां थो। बुनियादी ॻाल्हि पहिरीं त बदर जी जंग जेका
अल्लाह तबारक व तआला जे फज़ल करम सां मुसलमाननि खटी हुई, उहा रमज़ान शरीफ़ जे महीने में हुई। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अल्लाह ताला तारीख़ी कामयाबी अता फरमाई, जंहिंजो क़ुरान पाक में ज़िक्र आहे। ऐं उहा अहिड़ी त अल्लाह ताला पंहिंजे हबीब खे कामयाबी अता फरमाई जो नबी पाक पंहिंजे सहाबनि सां गॾु मैदान जंग में त लड़ियो, पर हबीब जे सहाबनि जे मदद लाइ आसमान तां मलाइक लही अची मैदान में लड़िया। इन जो ज़िक्र तव्हांजे ख़िदमत में अर्ज़ु करणो आहे। ऐं अॼोकी तारीख़ जेका रमज़ान शरीफ़ जी एकी ही आहे, इहा हज़रत अली करमल्लाहु वजह करीम जे शहादत जो ॾिहाड़ो आहे। असां अहले सुन्नत जो इमाम आहे, असांजो पीर आहे, असांजो रहबर आहे। तंहिंजे करे असां प्यारे हज़रत अली करमल्लाहु वजह करीम जे बारे में बि कुझु तव्हांजे ख़िदमत में ॿ टे ॻाल्हियूं अर्ज़ु कयूं वेंदियूं। इहे ॿ ॻाल्हियूं तव्हांजे ख़िदमत में अर्ज़ु करणियूं आहिनि। तफ़सील सां जेतिरो टाइम में अर्ज़ु करे सघुसि, दुआ कयो अल्लाह ताला मूंखे हक़ चवण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। हिकिड़ो दफ़ो मोहब्बत सां बुलंद आवाज़ सां हज़रत हबीब ते दुरूद पढ़ंदा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। प्यारा दोस्तों, अजीजो, मुसलमान भाइरो, अल्लाह ताला जल जलालहु व मनवालहु पंहिंजे पाक कलाम में इरशाद फरमायो, वलक़द नसरकुमुल्लाहु बिबदरिन व अंतुम अज़िल्लहा। और मुझे प्यारे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा गुलामो, वलक़द नसरकुमुल्लाहु बिबदरिन, बेशक अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात आहे, मुझे हबीब जा गुलामो तव्हांजी बदर जे मैदान में मदद फरमाई। व अंतुम अज़िल्लहा, अवां तमाम कमज़ोर हुयो, अवां तमाम थोड़ा हुयो, अवां तमाम बेहथियारनि वारा, कमज़ोरीअ जे हालत में तादाद जे लिहाज़ सां घटि हुयो, पर अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात महबूब पाक जे सदके तव्हांजी मदद कई। अल्लाह पाक जॾहिं मदद कंदो आहे, पोइ तादाद खे, हथियारनि खे, लश्कर खे कोन ॾिसंदो आहे। अल्लाह ताला जी ज़ात क़ुरान पाक में इरशाद फरमायो आहे त मां रब करीम जी ज़ात ईअं बि कंदो आहियां, कम मिन फ़ियतिन क़लीलतिन ग़लबत फ़ियतन कसीरतन बिइज़्निल्लाह। ईअं बि अल्लाह पाक कंदो आहे जो हक़ वारी जमात भली थोड़ी हुजे, नाहक़ वारी जमात भली घणी छो न हुजे, पर रब चवंदो आहे कम मिन फ़ियतिन क़लीलतिन, अवां जी थोड़ी जमात हूंदी आहे, ग़लबत फ़ियतन कसीरतन बिइज़्निल्लाह। अल्लाह जो इज़्न ऐं मर्ज़ी मनशा हूंदी आहे त घणी जमात ते थोड़ी जमात कामयाब थी वेंदी आहे। अल्लाह जो कानून आहे, फतह, शिकस्त, हक़, नाहक़, इहो सभु रब करीम जी ज़ात ॼाणे थो। ऐं रब जी ज़ात जंहिंखे मदद ॾींदो आहे, जंहिंखे कामयाब कंदो आहे, हक़ीक़त में उहो कामयाब थींदो आहे। न हथियार ते भरवसो आहे, न लश्कर ते भरवसो आहे, न मुजाहिदा कंहिं ज़ाती ताक़त ते भरवसो आहे, न साज़ो सामान ते भरवसो आहे। अल्लाह जी जंहिंसां मदद शामिल हाल हूंदी आहे, उहो ई कामयाब थींदो आहे। दोस्तो अज़ीज़ो, थोरो तव्हां इहो बि सम्झो त बदर आहे छा, कहिड़ी जगह ते हा बदर वाक़िया, छो जंग लगी, असुल मक़सद कहिड़ो हो, इहो थोरो तव्हांखे ॿुधायां, पोइ तव्हांखे बदर जो वाक़ियो अर्ज़ु कयां। हिकिड़ो दफ़ो हज़रत हबीब ते दुरूद शरीफ़ पढ़ंदा हलिजो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना व नबियना मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। मक्के पाक ऐं मदीने पाक जे विच ते हिकिड़ो मैदान आहे, उन मैदान जो नालो आहे बदर। छा आहे नालो साईं? मैदान जो नालो आहे, छो त उन मैदान में जंग लड़ी वई, उन इलाइक़े में जंग लड़ी वई। पंहिंजे सिंध में चइबो आहे अबा म्याणी वारी जंग, अबा फलाणी दुबे वारी जंग, अदा फलाणी जंग, हालाणी वारी जंग। ये नाला आहिनि इलाइक़नि जा। उन इलाइक़नि में जंगियूं लड़बियूं हुयूं त महबूब पाक अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात इहा जेका जंग लड़ी हुई, उहा बदर जे मैदान में, जेको मके ऐं मदीने जे विच ते आहे। मको पाक ॾखिण आहे, मदीनो पाक उत्तर आहे, उन ॿिन्ही जे विच ते जंग लॻी हुई। मैदान जो नालो हो बदर। मुख़्तलिफ़ तफ़सीरनि लिखियो आहे त बदर असुल में हिकिड़े माण्हूअ जो नालो हो। उन माण्हू उन जगह ते खूह खणायो हो,
उन खूह ॾाढो मिठो पाणी जो हो ऐं हुन में तमामु घणो पाणी हूंदो हो। पोइ हुन पूरी एरिया में 50-50 100-100 मैल में ॿियो पाणी हुयो ई कोन को। उहो हिकिड़ो ई खूह हो जेको पाणीअ जो हूंदो हो ऐं उहो उन माण्हूअ जे नाले सां मशहूरु थी वियो। पोइ माण्हूअ खे माण्हू यादि कोन कंदा, बदर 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 जो मैदान मशहूरु थी वियो। उन जॻह ते लड़ाई लॻी हुई, इन जे करे उन जो नालो आहे मैदान बदर वारो, बदर जी लड़ाई। छो त उन जॻह ते ख़ुदा जे प्यारे हबीब पाक कुरैशनि सां लड़ाई कई हुई। अव्हां खे इहा त ख़बर आहे, अव्हां ॿुधंदा रहंदा आहियो त महबूब करीम अलैहिस्सलाम सां कुरैशिन जी ज़ाती दुश्मनी हुई, मज़हबी दुश्मनी लाज़मन हुई, पर मज़हबी दुश्मनी जे बावजूदु ॼाणंदा हा त मुहम्मद सचो आहे, सुभान अल्लाह, नबी करीम सचो आहे। ऐं सच सम्झी पोइ विढ़नि त हो थी हठ धर्मी। अल्लाह तबारक व तआला जल जलालहु मन वालू जे ज़ात बाबरकात पंहिंजे हबीब करीम खे बातिल खे मिटाइण लाइ रवानो फरमायो। हक़ जो झंडो मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खणी आयो। वध खां वध नबी पाक जी मुखालफ़त करण वारा ॿ शख़्स हा, हिकिड़ो अबू जहल, ॿियो अबू सुफियान। अबू जहल बदर जी जंग में मारिजी वियो, अबू सुफियान कोन मो, पर फतह मके खां बाद में वरी अबू सुफियान खे अल्लाह तबारक व तआला जल जलालहु मन वालू इस्लाम नसीब कयो, सो वरी मुसलमान थी कलमो भरे नबी जो सहाबी थी। अबू जहल एॾो कटो दुश्मन आहे, हबीब करीम जी ज़ात बाबरकात खे हमेशा सताईंदो रहंदो हो ऐं माण्हू उकसाईंदो रहंदो हो त अहिड़ो को तरीक़ो कयो जो इन जो नालो निशान मिटिजी वञे। महबूब पाक अलैहिस्सलाम जे मथां कई खूनी हमला कराई। ख़ुदा जे हबीब जी हिफ़ाज़त करण वारो अल्लाह आहे। पोइ जंहिंजो मुहाफ़िज़ अल्लाह आहे, तव्हांखे काफ़र छा थो करे सघे। मुजाहिदा अहिड़ो हठ धर्म हरामी हो, बदर वारी लड़ाई में जॾहिं आयो आहे अबू जहल, त लड़ाईअ वारे ॾिहाड़े खां हिकिड़ो ॾींहुं अॻु में, मिसाल सुभाणे जंग थी लॻे, हिकिड़ो ॾिहाड़ो अॻु में उन मैदान बदर में अबू जहल तयारी बीठो कराए, नबी करीम पंहिंजे लश्कर खे तयारु बीठो करे। अबू जहल सां हिकिड़े शख़्स जी मुलाक़ात थी आहे जंहिंजो नालो आहे अख़नस बिन शरीक। उहो बि काफ़र हो, वॾो माण्हू हो। अबू जहल खे चवणु लॻो, अख़बिरनी अल मुहम्मद अहुव सादिकुल अम काज़िबुल। ओ अबू जहल पाण में बजणा बीठा हूं, टियों आहे कोन को, हिकिड़ो तूं आहीं, ॿियो मां आहियां। पंहिंजी सुभाणे मुहम्मद करीम सां जंग लॻंदी, पर मूंखे महिरबानी करे ॿुधाए पाण में हूं त मुहम्मद सचो आहे या कूड़ो आहे? छा तुंहिंजो ख़्यालु आहे? तूं असां में सियाणो आहे, असांजो चङो माण्हू आहे, तुंहिंजी वॾो तजुर्बो आहे ऐं तूं महबूब करीम खे वधीक वेझो बि आहे, सच त ॿुधाए। किताब लिखनि था अबू जहल हेॾे होॾे वाझायो आहे, ॿियो को ॿुधण वारो त कोन्हे को। जंहिंमहिल पक थी त असां ॿिनि खां सवाइ ॿियो को आहे कोन। अख़नस बिन शरीक खे चवणु लॻो आहे, ओ अख़नस वल्लाहि इन मुहम्मदन लसादिकुन, मूंखे अल्लाह जे इज़त जो कसम आहे त मुहम्मद करीम सचो आहे। अल्लाह या रसूल अल्लाह बदरी खोल हर चार सरा शरीफ बुलंद आवाज़ अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व असहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। छा चई त मुहम्मद सचो आहे, तव्हां बि त चओ न सचो आहे, मुहम्मद अरबी सचो आहे। अख़नस चयोसि चंद्रा सचो आहे न? चई हा। चए पोइ विढ़ऊं छो, माण्हू छो मारायूं, हल त हली मुसलमान थियूं। अबू जहल थो चवे न करे वेठो हां, इनकार करे वेठो आहियां, ज़िद जे घोड़े ते चढ़ियो आहियां, हाओ कंदे हया थो अचे, शर्म थो अचे, लज थी अचे। हाणे कीअं हाओ कयां? आहे मुहम्मद सचो पर मञींदो सांस कोन। ओ मुसलमान, इन मां अंदाज़ो लॻाए त मुंहिंजे हबीब पाक जी सदाकत केतिरे क़दुरु हुई जो दुश्मन कटो इस्लाम जो कटो दुश्मन आहे, सो बि मञे थो त मुहम्मद सचो आहे। छोटियूं मोटियूं अॻु झड़पूं थींदियूं, असल लड़ाई कीअं लॻी हो ॿुध। अबू सुफियान जेको बनी उमैया कबीले जो हो ऐं रईस हो पंहिंजे कबीले जो, वॾो वापारी हो, पूरे मके में हिन जहिड़ो ॿियो को वापारी हुयो कोन।
शाम वेंदो हो। कुरान पाक में अल्लाह ताला फरमायो वाली इलाफे कुरैशिन इलाफिहिम रहलत अश्शिताए वस्सैफ फलियाबुदू रब्ब हाज़ल बैतिल्लज़ी अतअमहुम मिन जूइन व आमनहुम मिनल खौफ। ये काफर बनी उमैया वारा या बनी हाशिम वारा या अब्द मुनाफ कबीले वारा जेके भी मुशरिक हूंदा हा, हिकिड़ो गर्मीअ जे इलाइक़े में गर्मीअ जे मौसम में सफर कंदा हा, हिकिड़ो सर्दीअ जे मौसम में सफर कंदा हा। गर्मीअ जे मौसम में सर्द इलाइक़े में वेंदा हा, सर्दीअ जे मौसम में गरम इलाइक़े में वेंदा हा। उतो पाण सां वापार करे मके में आणींदा हा, छो त मके में आबादी जो नालो निशान ई कोन हो। सुभान अल्लाह। पाणीअ जो हिकिड़ो खूह हो आब ज़मज़म वारो, ॿिया खूह से कड़ा हूंदा हा, आबादी थींदी कान ही, सालन जा साल गुज़री वेंदा हा, बरसात कान थींदी ही। पर जे बरसात थिए त मके जी ज़मीन अहिड़ी सख़्त ज़मीन आ, पथरेली ज़मीन आ जो जेको ॿिज विझ थिए ई कोन को। पोइ गुज़र सफ़र छा ते कंदा हा, पोइ शाम वेंदा हा, मिस्र वेंदा हा, इन ॿियनि मुल्कनि में वञी वापार कंदा हा, हितां पाण सां सामान खणी ओॾांहुं वेंदा हा, उतां वापारे आणींदा हा, अनाज वग़ैरह आणींदा हा। पोइ हिते मके वारा हो ख़रीद कंदा हा, गुज़र सफ़र थींदो हो ऐं मके खे छॾींदा कोन हा। इन जे करे जो मके में बैतुल्लाह हो, बैतुल्लाह सां सभिनी जी मोहबत हुई। सुभान अल्लाह। तोड़े मुशरिक हा तब बैतुल्लाह जो अदब कंदा हा। ज़ाती जानी दुश्मन हुननि जो जेकॾहिं मके पाक जे शहर में दाख़िल थी बैतुल्लाह में पनाह वठंदो, पीउ जो कातिल हो त छॾे ॾींदा। सुभान अल्लाह। काबे में मढ़णो न आहे, काबे में क़त्ल न करणो आहे, इज़त कंदा हा काबतुल्लाह जी। तोड़े मुशरिक हा, होया टाप जा बेवकूफ़, काबे जो तवाफ़ कंदा हा त कांचूं खमीसूं गोॾियूं लाहे उघाड़ा थी तवाफ़ कंदा हा। अरे छो कि कपिड़ा असांजा पलीत आहिनि, हे कपिड़ा असांजा ख़राब आहिनि, काबे जो शान वॾो आहे, हे पलीत कपिड़ो काबे खे कीअं लॻे तंहिंजे करे नंगा उघाड़ा थी तवाफ़ कंदा। जहालत। बहरहाल अबू सुफियान हर हिकु माण्हूअ खां कुरैशी खानदान जा जेतिरा बि कबीला हुआ, अब्दुल मुनाफ कबीलो हो, संदुस बनी उमैया जा हा, अब्दुल मुतलब जे कबीले जा हा, ॿियनि कबीलनि जा हा, हर हिक खां कंहिंखां 15, कंहिंखां 15, कंहिंखां 100, कंहिंखां 50, कंहिंखां 20, कंहिंखां 40, ईअं ॾोकड़ वठी बाबा तव्हांजे लाइ सयूं सामान वठी थो अचां। लश्कर काहे पाण सां सिधो शाम वियो आहे। हाणे जॾहिं शाम खां मोटियो आहे त हुन वटि घणे खां घणे तादाद में मुश्क हो। छा जो सामान अदा? खुशबू आहे, मुश्क जो सामान हो। हालांकि अनाज बि हो, कपिड़ो बि हो, तलवारूं बि हुयूं, ढालूं बि हुयूं, तीर भाला बि हुआ, पर घणे तादाद में हुन वटि मुश्क हो। और मुश्क मके में आणींदा हा, पोइ ॿियनि मुल्कनि जा, यमन जा, जिद्दे जा, या वरी इन खां अलावा ताइफ़ जा माण्हू, शाम जा माण्हू सिर्फ़ न, बाक़ी ॿिया सभु इतां अची ख़रीदारी करे, मको गोया मंडी हूंदो हो, पिड़ी लॻंदी हुई, उतां सामान वठी वेंदा हा, पोइ अरब कमाईंदा हा। हाणे अबू सुफियान पाण सां इहो काफ़िलो वठी अची रहियो आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिजरत करे मदीने आ, पाण मको छॾे विया हा। हबीब खे ख़बर पई त अबू सुफियान लश्कर वठी सामान जो भरे रवानो थी रहियो आहे मके पाक ॾे। हाणे अचो, अल्लाह जो अमर आहे, अल्लाह जो हुकुम थी वियो त मुंहिंजा प्यारा हबीब तूं हिननि जो रस्तो रोके हिननि जो जेको सॼो सामान आहे फुरे खणी वञ, मां अल्लाह तुंहिंजे लाइ हलाल कयो। हलाल करण वारो केरु? हराम करण वारो केरु? ख़ुदा जी मर्ज़ी आहे। अॻियां नबी लड़ायूं कंदा हा, जंग कंदा हा, पोइ लड़ाई ऐं जंग जे दौरान छा थींदो हो, जेको बि माल काफ़रनि जो हथ ईंदो हो, रब ताला जो हुकुम हुयो खाओ न, साड़े छॾियो या ज़मीन में पूरे छॾियो, तव्हां लाइ हराम आहे। दुश्मन मारियो भली, दुश्मन खे क़ैद कयो, लेकिन सामान तव्हांखे खाइणु हलाल न आहे। नबी करीम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था, अल्लाह मुंहिंजे मथां करम कयो, 1.25 लख नबीअ मां कंहिंखे या नेमत कान ॾिनई। अल्लाह ताला मूंखे फरमायो, प्यारा हबीब, जेको गनीमत जो माल तोखे हथ अचे सो तो मुहम्मद जे लाइ हलाल आहे। सुभान अल्लाह। तूं खा, असहाबनि खे खाराए, आल बैतनि खे खाराए, पंहिंजे बचनि जो तूं हिन मां गुज़र सफ़र जो हिसाब कर। खुम्स ख़ासि करे 5 पती आल बैत ला हूंदी हुई। रब करीम जे ज़ात बाबरकात जो हबीब फरमाए थो, इहो अल्लाह मूं ते ख़ुसूसी इनाम कयो जो गनीमत जो माल अल्लाह ॿियनि ते हराम कयो हो, मां मुहम्मद ते अल्लाह हलाल करे छॾियो। मता को तव्हांखे सुभाणे चए त नबी पराओ माल छो पियो फुरे?
सुभाणे मता को तव्हांखे ईअं चए त बाबा नबी माज़ अल्लाह अहिड़ो कमु पियो करे जहिड़ो धाड़े लॻंदा आहिनि, दग ते बि ही पराओ माल फुराए पियो। नबी अल्लाह जो नबी हूंदो आहे, अल्लाह जे तरफ़ खां हुनखे मोकिलियो वियो हूंदो आहे, पोइ जीअं अल्लाह चवंदो आहे तीअं नबी कंदो आहे। तंहिंजे करे इहो इतराज़ मता कॾहिं दिलि में आणींदो हुजे, इहो दिलि में ख़दशो बि न आणिजा। अल्लाह जो अमर थियो, नबी पाक अलैहिस्सलाम 313 असहाब वठी बैदर जे मैदान में पहुतो, छो त रस्तो जबलनि जो उतां ई हो, ॿिए पासे हुयो ई कोन। जबल एॾा वॾा हा, अल्लाह साईं तव्हांखे असांखे मके मदीने जो दीदार कराए। मख़सूस जॻहूं आहिनि जितां माण्हू वञी सघे थो, ॿिए हंधा वञण जी जॻह ई कान्हे का। घटि आहिनि तो घटनि मां वञिबो बि जाइ ई कान्हे, घटि जलेबी त अमरा सुक। बदर जो मैदान घटि हो, हबीब उते वेही रहियो, पाणीअ जो बि बंदोबस्त हो। हबीब पाक अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात पाण फरमाइनि था, अबू सुफियान खे ख़बर पई आहे त मुहम्मद करीम पाण सां तीर अंदाज़ वठी लश्कर वठी 313 माण्हू मुंहिंजे लश्कर जे आॾो अची वेठो आहे। अबू सुफियान सां 50-60 माण्हू आहे, वधीक हुया ई कोन, छो त वापार हो, जंग त कान ही। हाणे काॾे 313 काॾे 50-60 माण्हू। अबू सुफियान हिकिड़े शख़्स खे पैसा ॾिना त मां पंहिंजे लश्कर खे पोइ ते थो रोकियां, ॿ टे ॾहाड़ा अॻिते कोन ईंदुसि, तूं ॿियो पासो फलाणो पासो समुंड जो किनारो वठी वञ, किनारो किनारो वठी मके पाक वञ। उते वञी अबू जहल खे चओ, उतबे खे चओ, वलीद खे चओ, शेबे खे चओ, जेके वॾा वॾा काफ़र हा, उन्हनि खे वञी चओ त मुहम्मद तव्हांजो लश्कर फुरण आयो आहे, जेकॾहिं तव्हां अची पंहिंजे लश्कर जी मदद ते पहुचो त जल्दी पहुचो, न त मां बि तबाह, तव्हांजो माल बि तबाह, तव्हांजो नालो बि तबाह, अव्हां जा उठ बि तबाह थी वेंदा। हाणे उहो माण्हू जासूसी वारो अकेलो अकेलो भॼी करे मके पाक रवानो थियो आहे। मके पाक में 3 ॾहाड़ा अॻु में हिकिड़ी माई आहे जेका हज़रत अब्दुल मुत्तलिब जे औलाद मझऊं आहे, नबी पाक जे ख़ानदान मझऊं आहे, उहा ख्वाब पई लहे। सुभान अल्लाह। छा ॾिठई? कहिड़ो ख्वाब ॾिठई? त हिकिड़ो शख़्स आहे, कारे उठ ते सुवार आहे, अचण सां मके में दाख़िल थियो आहे। मके में दाख़िल थियण सां हुन शख़्स छा कयो आहे जो हर घर खे हुन चूची ॾेई बाहि ॾिनी। मके में जेके बि घर हा उन सभिनी घर खे चूची ॾींदो, बाहि ॾींदो, ऐं बाहि अहिड़ी हुजे जो हर घर ईअं बसि मिंटनि में रख थी वियो। ऐं उहो साॻियो माण्हू वरी उन उठ ते चढ़ी अबू कुबैस जबल जे मथां चढ़ी वियो। जॾहिं ॻोठु सॼो सड़ी वियो त अबू कुबैस जबल जे मथां चढ़ी हिकिड़ो हिकिड़ो पत्थर हेठि उछलणु शुरू कयईं। देरि कान थी, सॼो जबल ढेर थी वियो ऐं हर पत्थर हर कुरैशी जे घर में वञी पियो। माई छिरक भरियो थी, तोसां ॻाल्हि मूंसां ॻाल्हि, सॼे ॻोठ में ॻाल्हि मशहूरु थी वई। माण्हुनि चयो बाबा असांजे मके जे मथां का वबा अचण वारी आहे, मुसीबत अचण वारी आहे, अहिड़ी मुसीबत ईंदी जो को बि घर न बचंदो, हर घर मुतासिर थी वेंदो। अबू जहल ॻाल्हि ॿुधी आहे, अबू जहल कावड़ जी पियो, चवण लॻो त अब्दुल मुत्तलिब जो ख़ानदान जेको आहे कूड़ हणंदो आहे, कूड़ा ख्वाब ॿुधाईंदो आहे। अॻु में बि घणा ई कूड़ हया अथनि, वरी इन्हनि जे माईअ वरी ॿियो कूड़ हणी असांखे ड्रेजारियो आहे। अब्दुल मुत्तलिब जे ख़ानदान मां मुहम्मद बि असांजी रत सुकाए छॾी आहे। हे ख़ानदानी नऊज़ बिल्लाह कूड़नि जो आहे। 3 ॾहाड़ा इंतज़ार कयूं था, जेकॾहिं 3 ॾहाड़नि में इन ख्वाब जी सिदाकत ज़ाहिर थी त बसि, जे ख्वाब जी सिदाकत ज़ाहिर न थी त हिकिड़ो दस्तावेज़ लिखी बैतुल्लाह में हणी छॾींदासीं ऐं लिखंदासीं त अॼु खां पोइ अब्दुल मुत्तलिब जे ख़ानदान ते एतबार न कजो, कूड़ा आहिनि। अहिड़ो कूड़ सॼे ॻोठ खे ड्रेजारे छॾियो अथई। ऐं मुंहिंजा प्यारा दोस्त थी रब जी ज़ात जो शान आहे, 3 ॾहाड़ा कोन गुज़रिया आहिनि, 2 ॾहाड़ा पूरा थिया आहिनि, 3 ॾहाड़े जो सिजो भिरियो आहे। उहो जेको अबू सुफियान माण्हू मोकिलियो हो, डोड़ंदो डोड़ंदो उठ ते आयो आहे। उठ ते अचण सां शहर में दाख़िल थियो आहे, लहे कोन पियो, घिटनि में भॼंदो अचे, बाज़ार में डोड़ंदो अचे, चवंदो अचे अल ईर अल ईर अल ईर, अचो अचो पंहिंजे लश्कर खे बचायो, तव्हांजो लश्कर मुहम्मद जे घेरे में आहे। मुहम्मद करीम जी ज़ात बाबरकात फलाणी जाइ 313 माण्हू वठी आयो आहे। जमल हुन माण्हुनि दाहुन करण वारे दाहूं तूं पोइ पक थी त माईअ जो ख्वाब सचो हो। अबू जहल चयो वारो कयो भला, लश्कर वियो त असांजी ॾाढी इज़त ख़ानदान तबाह थी वेंदो। असां सॼे मके वारनि जो सामान आहे लश्कर में, सॼो लश्कर असांजे इज़त जो सुवाल आहे। वारो कयो, अची सही ॾाह विधई माण्हुनि में, ख़ल्क गॾु थी वई।
ख़ल्क़ एतिरी गॾु थी जो 1000 माण्हू गॾु थी नबी सां ग़ुलाम घणा हा 300 ॾाढे चओ था 300 हिन माण्हू घणा गॾु कया 1000 माण्हू वॾी ॻाल्हि ही 300 जे मुक़ाबले में 1000 ट्रीन ते वधी विया माण्हू जमल लश्कर हिन गॾु करे मके शरीफ़ खां ॿाहिरि निकिरी बदर जे वेझो पहुता हन अञा बदर में कोन पहुता त ॿियो माण्हू आयो जंहिं अची अबू जहल खे ॿुधायो त अबू जहल हाणे लश्कर तां भली वापसि वठी वञो अबू सुफियान ॿिए रस्ते सां किनारे सां छुपी छुपी पंहिंजो लश्कर बचाए मके सलामती सां पहुची वियो सम्झो अलाए न हाणे जंहिं ॻाल्हि ते जहिड़ो हो जहिड़ो न थियणो खपे न साईं अबू जहल खे उतबे चयो त अबू जहल हाणे मोट त मोटऊं पाण अञा मुहम्मद खे ॾिठो बि कोन्हे अलाए काथे बदर में वेठो आहे पाण अञा बदर खां 20-15 मील परे आहियूं हाणे हरू भरू अण ॾिठी ॻाल्हि ते अलाए जहिड़ो हो अलाए न हो लश्कर पंहिंजो सलामती सां पहुची वियो हाणे मां मुड़ुस न मारा हाणे गर्मी जी मुंद बि आहे मोट त पोइ हिते मोटो अॼुकल्ह रमज़ान थधि में आहे उन टाइम में गर्मी में हो उतबे जमल इहा ॻाल्हि कई त मोटऊं अबू जहल तो चयो ओ बुज़दिल तुंहिंजो पीउ बुज़दिल तुंहिंजो ॾाॾो बुज़दिल तुंहिंजो नानो बुज़दिल तूं त ख़ानदानी हरामी कूड़ो बुज़दिल आहे असांखे ड्रेॼारियो तुंहिंजो मोटंदासीं कोन अॼु जो सफ़ायो कंदासीं अहिड़ो कंदासीं जो वरी नालो ई मुहम्मद जो इस्लाम जो दीन जो दुनिया में हुजे ई कोन जंहिंमहिल हुनखे चए न तूं बुज़दिल तुंहिंजो बाबो बुज़दिल तुंहिंजो ॾाॾो बुज़दिल तुंहिंजो नानो बुज़दिल त सिहो गैरत त हुई न माण्हुनि में चई मूंखे बुज़दिल न चओ हल मैदान में कोन था मोटऊं तोखे जोहर थो ॾेखारियां पाण ई मैदान में ख़बर पवंदी त बुज़दिल तूं आया मां आहियां मैदान में काहे आया नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात पंहिंजे ग़ुलामनि खे पंहिंजे सहाबनि खे खूह जे मथां कब्ज़े में बीहारे छॾियो आहे इत्तिफ़ाक़ सां हबीब पाक जो लश्कर उन पासे खीमा हणी वेठो आहे जंहिं पासे मैदान में वारी हुई ॿियो पासो जेको हो उन जाइ ते पटी ही ज़मीन चीकी ही असहाब चवनि पिया या रसूल अल्लाह वारीअ में न बीहूं चीकी ज़मीन ते बीहूं वेहण में भॼण में डोड़ण में ज़मीन ते पंहिंजा पेर ॼमंदा मज़बूतीअ सां लड़ंदासीं हे त वारी पंहिंजा पेर पोते पई छिकींदी वेंदी विढ़ी कोन सघंदासीं तंहिंजे करे पाण चीकी मिटी वारे पासे था बीहूं पिया वारीअ जो पासो काफ़रनि जे लाइ छॾे ॾियो मुहम्मद अरबी फरमाए थो अल्लाह जो रसूल मां आहियां मूंखे ख़बर आहे तव्हांखे ख़बर न आहे जिथे मां बीहारियां ताथे बीहो असहाब जो आमन्ना सदकना जाते तूं बीहारींदे असहाब बीठा हेॾो हिननि जो लश्कर अची पहुतो हाणे नबी पाक अलैहिस्सलाम सां माण्हू घणा 300 हथियार ॿुधायां थे उनके पास 2 घोड़े 6 ज़िरहे 8 शमशीरे 2 घोड़ा 6 ज़िरूं 8 तलवारूं से के अध खां भगला के चोटीअ खां भगला महबूब पाक अलैहिस्सलाम जो सहाबी आहे हज़रत मिक़दाद हिकिड़ो घोड़ो उन वटा ॿियो हज़रत अमिर नालो अथसि ॿियो घोड़ो उन वटा महबूब करीम जी ज़ात बाबरकात वटि बि घोड़ो कोन्हे को पूरे लश्कर 313 में 2 घोड़ा हल ऐं हेॾो अबू जहल वारनि सां 700 घोड़ा घणा घोड़ा साईं 700 घोड़ा 200 हुन में उठ हा ऐं मुंहिंजा प्यारा दोस्त अज़ीज़ हर हिकु माण्हू वटि 4-4 5-5 ज़िरहूं 5-5 लोह जा टोप मथे में पाइण वारा हिकिड़े हिकिड़े सां 3-3 4-4 तलवारूं तीरनि जा तोबरा भरियल हा ऐं मुंहिंजा अदा सामान ते खां सवा हो मैदान में जमल लथा हल हबीब पाक जे साहबनि सगुरनि हिकु ॿिए ॾे वाझायो आहे चवनि पिया होॾे लश्कर निहारियो असांजो हाल बि निहारियो मुंहिंजा प्यारा दोस्त अज़ीज़ हक़ीक़त में मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जा सहाबी मुहम्मद अरबीअ जा शागिर्द हा हबीब जा गुलाम हा उन्हनि जा हौसला पस्त थियण खपनि हा पर पस्त कोन थिया छो न तेगो तीर पर तकिया न खंजर पर न भाले पर भरोसा था तो इनका एक काली कमली वाले पर अल्लाह मुझा प्यारा दोस्तों अजीजों मुसलमान भाइरो
छाजे करे इन जे करे जो न अपनी आन के खातर